चराचरे वास करेवाळ चेतन शक्ती अखंड गुरु माऊली पारब्रह्म सेवादास भगवान, जगद्गुरु जेतालाल महाराज, दानशूर बामणलाल महाराज, तपस्वी रामराव महाराज, महंत दुर्गादासजी बापूर, ए पेलो भागेन सुरुवात करो छू। आज दिनांक 30/12/2015 मध्ये सुरुवात करो छू। आणि ई भाग मारो पेलो भाग छ। आणि पेले भागेमा मन सहकार देवाळ हमारो राजाराम मामा पुलिस, हमारो अशोकराव नाईक रेवाळो वागत, हमारो नरसिंग पाटील रेवाळो कात्रवाडी, हमारो जिलकरी दामू महाराज रेवाळो पांगरी, हली मुकाम पुसद छ, नंगारा वाद्यक हमारो राजू चव्हाण, ढोलकी वाद्यक श्रावण सुतार रेवाळो वडगाव, आणि मारो जिलकरी आपणो उत्तमराव चव्हाण रेवाळो कात्रवाडी, हमारो जिलकरी खास मेन किस्तो अंबरसिंग नाईक रेवाळो मनोहर नगर, हमारो महाराज महंत महाराज हमारो बोरीरो मनोहर नगर डोकरी याडीरो पुजारी मोहन महाराज आणि बळीराम राठोड हे हमारे सहकारी वेगे छ। आणि धन्यवाद। म चालू विषय सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की। तोन हाक मारू सगुणा मावे। तोन हाक मारू मायारी मावे। पाणी रे काढ तारे भगतेरी रे। कुलदेवता मा जगदंबा, अखंड गुरु माऊली, सेवादास भगवान, जगद्गुरु जेतालाल महाराज, दानशूर बामणलाल महाराज, तपस्वी रामराव महाराज आणि महंत दुर्गादास बापू, एरो पेलो भागेन सुरुवात आज म प्रारंभ करो छू। आणि असे संत आपणे समाजेम छ करतानी आपणे समाजेम परिवर्तन जरूर वेवाळो, जरूर। कारण मग जेचा तात्पुरता। गोरा वाटे माया से संत मळेनी रे। बापुरी माया कळेनी रे। गोरा वाटे माया से संत मळेनी रे। ओ, गोरा वाटे माया से संत मळेनी रे। दुर्गादास महाराज पेलो प्रथम आंगणी देवळेर बांधेर आंग आई जगदंबा सपनेम आतानी साक्षात परिस्थिती बताई वोने। वा, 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 वा। देवळ तारो नाळी खेळा। ई वात वोतुन कळा। वा भाई वा। भाव भक्तीरो लागो मेळा। बोल, बोल। देवी देवताना छेनी जळा। मने माई जजवाला करोनी रे। गोरा वाटे माया संत मळेनी रे। महाराज विचार कीदो भगवान, हा, हा। आई जगदंबारो देवळ बांधेर छ। पण कुकाई प्रयत्न करू करतानी, हा, हा। दुर्गा बापू बेटो पूजान। हा, वा भाई। देवी सुताई वात ओना। हा, हा। देवळ छेनी ध्यान मनमा। साक्षात प्रचिती दिनी ओना। ओ दनेती मन ओरो रमोनी रे। बोला वटे माझा धंदा बाळे। बोले। ओ दनेती जागृती मा आवगो। जागृती मा आयेर बादे मा बा काई परिवर्तन करो करतानी जागृती मा बापू आयो। हेलो गुणा बोल बतायो। अरे भाई रे। शासनकार मन आयो। मारो मन दे समायो। ओ दनेती ध्यान मारो लागोनी रे। गोरा वटे माया धंधा मळेनी रे। ए भजने बदले में हमारो भाई नरसिंग पाटील रेवाळो कात्रवाडी 101 रुपया हमारे भजन मंडळी बहुमान दिनो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बेसतू उठतू ध्यान मनमा, कना बांधू मंदिरेना। आई भाई आयो सपनामा, बुद्धि सुताई दुर्गा बापूना। मने माई रो संत मोरो। गोरा वाटे माया जगत मळेनी रे। असे संत आपणे बंजारा समाजे माय करतानी शिरोमणी बापू दुर्गादास महाराज, तपस्वी रामराव महाराज, ए दी संतांनी पोलिशेती फक्त म्हणजे चमकत बाबू रे। हा, चमकत। नाही तो बाकी लोक तो कोई चमकेवाळ रे। चमके। खरंच केरच। हा। कवी केरो रामधन। हा। साधू संतेरो लागो देना। आई भयारो बोलू भजन। हा। शिष मेलू ओर चरणेना। भजन पर जना ओरो लागोनी रे। गोरा वाटे माझ धंधा मळे। बाबा महाराज की। ऐसे तरीके करता दुर्गादास बापू विचार किदो। किदो, किदो। आई तो मन मंदिर बांधेर छे। अरे वा। पण अब काई करू, काई मंदिर काई सर्वसाधारण छेनी। छेनी, छेनी, छेनी। शिवा बाय सपने, जेता बाय सपने लेतानी। हा, हा। उदयन। हा। सेवालाल बामण लाला बोलोनी रे। सेवालाल जेता लाला बोलोनी रे। देवळेना पुरो न बायो, जमना ताणी वादी मतायो, कलरे सामू ध्यान लगायो, सेवा बाया सपने में आयो, प्रेम दे जगे माई बोलोनी रे। सेवालाल बामण लाला बोलोनी रे। काई 1-2 रुपया देवळ छेनी बाबू। छेनी, छेनी। बाबू, हा। लाखेरो हिशोब छेनी। हा। ओसो देवळ बाबू, अरे। दुर्गादास महाराज, हा। ओरे स्थाने में रेतानी बतायो। हा बा। हिशोब छेनी कोटी लाखेरो। देवी देवता ध्यान लगारो। बोल रे बोल। मंदिरे मा दिवलो बाळरो। हा। जगदंबा उठ मलेरो। ए बोलो दखो शब्द पुरो पाळोनी रे। सेवालाल जेता लाला बोलोनी रे। ओ दन बडे विचारेती कई लागो, देवळ मेळो परिपूर्ण बांध नाको। हा, हा, वा। देवळ मेळो बांधेर बादे माई कलरे सामू पूर्ण ध्यान लगातानी। आई जगदंबार कुकाई बसारू, काई करू करता मने ध्याने मने माई विचार लिदो, विचार। लिदो। 12 तारीख तिसरे महिनामा।